अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अवां ॾिसी रहिया आहियो प्रोग्राम इसहाक कोलाची सां गॾु पीका एक्ट में तरमीम। पीका एक्ट जे हवाले सां तरमीम करण पई वञे। हुकूमत बिल जेको आहे उहो क़ौमी असेंबली में पेश करे छॾियो आहे। इन खां पहिरियां बि मुख़्तलिफ़ वक़्तनि ते जेके हुकूमतूं ईंदियूं रहियूं आहिनि उहे पीका एक्ट जे हवाले सां तरमीमी बिल आणींदियूं आहिनि, पोइ कुझु ख़दशनि जे करे, कुझु तहफ़ुज़ात जे करे उहे रहिजी वेंदा आहिनि। ऐं अॼु हिकु दफ़ो ॿीहर हुकूमत जेका आहे उहो पीका एक्ट तरमीमी बिल क़ौमी असेंबली में पेश करे छॾियो आहे। उहो हिन वक़्त ताईं उहो जारी आहे ऐं क़ौमी असेंबली जो इजलास बि थिए पियो। जेको पीका एक्ट तरमीमी बिल आहे उहो कानून वारे वज़ीर आज़म नज़ीर ताड़ पेश कयो आहे, जंहिंमें कुझु शिक आहिनि, जीअं शिक नंबर 1A जेको आहे उन जे हवाले सां त ही को बि माण्हू सोशल मीडिया ते या का ग़लति ख़बर जेकॾहिं उहो वायरल करे थो त उन ख़िलाफ़ 5 सालनि जी सज़ा ऐं उन सां गॾोगॾु उन खे जुर्मानो पिणु अदा करणो पवंदो। उन सां गॾोगॾु हिन में कुझु रूल्स तय कया विया आहिनि त अगरि कोई बि सोशल मीडिया जो माण्हू सोशल मीडिया में वेही करे का ग़लति ख़बर पखेड़े थो, का इदारे जे ख़िलाफ़ मवाद अपलोड करे थो या का इदारे जे ख़िलाफ़ रियासत जे ख़िलाफ़ को बि अहिड़ी का शइ अपलोड करे थो या उन जे अगेंस्ट लिखे थो त उन ख़िलाफ़ जेके मुतलिक इदारा आहिनि उन्हनि खे रिपोर्ट करण जो अख़्तियार हूंदो। ऐं पीका एक्ट जे हवाले सां कुझु इदारा ठाहिया वेंदा, उन्हनि जा दफ़्तर ठाहिया वेंदा, उहे चारई सूबे में दफ़्तर मौजूदु हूंदा ऐं उन हवाले सां 24 कलाकनि जे अंदरि ही जेको मवाद पखेड़ींदो, मवाद अपलोड कंदो, उन ख़िलाफ़ दरख़्वास्त दायर कई वेंदी। दरख़्वास्त दायर करण खां पोइ 6 महीननि खां वधि में वधि साल ताईं जेके कोर्टूं आहिनि ट्रायल कोर्ट पे हलंदो ऐं उन में फ़ैसिलो फाइनलाइज़ थींदो। माना ही हिकु जेको बिल आहे उहो कानून हवाले सां हिकिड़ो तकड़ी कार्रवाई जे हवाले सां आहे त को बि माण्हू अगरि रियासत ख़िलाफ़ मज़हबी इंतिशारी फैलाए थो या को रियासत जे ख़िलाफ़ ॻाल्हाए थो त उन ख़िलाफ़ कानून हरकत में ईंदो ऐं उन जी जेका रिपोर्ट कई वेंदी, रिपोर्ट खां पोइ फर्दर उन जो प्रोसीजर थींदो। कोर्ट जे थ्रू उन खे 5 साल सज़ा लॻी सघे थी जेकॾहिं उहो इन शइ में इन्वॉल्व हूंदो। 6 महीननि खां 1 साल जे अंदरि अंदरि उन ख़िलाफ़ सज़ा थींदी। ऐं इहो फेक न्यूज़ जे हवाले सां पाण पहिरियां बि प्रोग्राम्स कया आहिनि त फेक न्यूज़ त ठीकु आहे, फेक न्यूज़ जेका आहे उहा ग़लति ख़बर आहे ऐं उन जे ख़िलाफ़ को कानूननि हिकिड़ो एक्शन थियणु खपे, पर उन सां गॾोगॾु जीअं सोशल मीडिया आहे, सोशल मीडिया ते का ख़बर शेयर करण जी अॼुकल्ह सोशल मीडिया जो दौरु थी वियो आहे त उन में जल्द खां जल्द जेको आहे माण्हू अपलोड थो करे छॾे, का विदाउट वेरिफिकेशन अहिड़ियूं ख़बरूं बि साम्हूं ईंदियूं आहिनि। ऐं उन खां अलावा जेकॾहिं हिन में को इन्वॉल्व थिए थो ऐं जेकॾहिं को माण्हू का ग़लति ख़बर अपलोड करे थो त उन ख़िलाफ़ अगरि सज़ा इट मीन्स सोशल मीडिया ते कंट्रोल बराबरि आहे। ऐं ज़ाहिर सोशल मीडिया ते कंट्रोल थींदो त पोइ ज़ाहिर सोशल मीडिया में माण्हू को यूज़ न कंदो। ऐं इहो बि हिकिड़ो टूल आहे। उन खां अलावा ॿिए तरफ़ जेको पाण ॻाल्हियुनि जे हवाले सां हुकूमत ऐं PTI मुख़्तलिफ़ वक़्तनि ते ॻाल्हियूं कंदियूं रहियूं आहिनि। 3 दौर उन्हनि जा गुज़री चुका आहिनि। हाणे वेट हुयो त हाणे जेको नेक्स्ट जेको इजलास थींदो उहो कॾहिं थींदो ऐं उहो इजलास ज़रियनि खां मालूम थिए पियो त स्पीकर क़ौमी असेंबली अयाज़ सादिक़ जी सदारत हेठि थींदो ऐं उहो इजलास 28 जनवरी ते इजलास थींदो ऐं उन में हुकूमत जेको टाइम घुरियो हुयो, टाइम फ्रेम में उन टाइम जे हिसाब सां उहे जेके उन्हनि जो मुतालबनि जो चार्टर ऑफ डिमांड जेको PTI पारां पेश कयो वियो आहे उन जे जवाब में हुकूमत जेको आहे पंहिंजो मौक़िफ़ ॾींदी। ऐं ज़रियनि खां इहो बि मालूम थिए पियो त जुडिशल कमीशन जे हवाले सां PTI जेको मुतालबो कयो आहे त जुडिशल कमीशन जे हवाले सां हुकूमत साफ़ इनकार करे छॾियो आहे। ज़रियनि खां इहो बि मालूम थिए पियो ऐं जहिड़े तरीक़े सां बानी PTI हुजे या PTI जा अॻुवान हुजनि उन्हनि जो सिधो सो इहो चवणु आहे त ही अगरि जुडिशल कमीशन न ठाहींदा इट मीन्स ॻाल्हियूं अॻिते न वधंदियूं। हाणे लॻे ईअं थो ज़ाहिर हुकूमत जेको जवाबु ॾियणु चाहे थी उहो जुडिशल कमीशन खां इनकार आहे ऐं ॿिए तरफ़ PTI वारा चवनि था त असांजो ही लाज़मी हू जेको असां मुतालबो रखियो उहो पूरो कयो वञे। इट मीन्स ॻाल्हियुनि जो जेको दौरु आहे हिन इजलास खां पोइ ख़बर पइजी वेंदी छा थिए थो छा नथो थिए। पर इन में हिकिड़ो सवालिया निशान आहे त सियासी इस्तेहकाम कॾहिं ईंदो। वेतर 190 मिलियन पाउंड वारो जेको केस आहे उहो बि ज़ेरे गौर आहे ऐं उन खां पोइ ही जेके मुख़्तलिफ़ वक़्तनि ते इजलास थियनि पिया मुतालबा हुकूमत मञण खां साफ़ इनकार करे छॾियो आहे। उन खां अलावा जेके कुझु इंतिशारी टोला हुआ सोशल मीडिया ते उहे जॾहिं टूल यूज़ कनि पिया उन में रियासती इदारनि ख़िलाफ़ रियासत जे ख़िलाफ़ जॾहिं
उहे मवाद अपलोड कनि पिया, मवाद पखेड़नि पिया, उन जे ख़िलाफ़ बि पीका एक्ट में तरमीमी बिल पेश कयो वियो आहे। ज़ाहिर आहे इहो बि हिकिड़ो सोचण जो मक़ाम आहे त इहो आख़िर हिन मौक़े ते छो पेश कयो वियो। इन सॼे मामले ते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। असां सां गॾु समीना सलाम साहिबा मौजूदु आहे, जेका इस्लामाबाद खां असांखे जॉइन कयो आहे कॉल ज़रिए, जेकी पीपल्स पार्टी खां जंहिंजी तालुक़ आहे, पीपल्स पार्टी जी अॻवान बि आहे, उन सां गॾोगॾु जेको लेडीज़ विंग है उन सा उन्हनि जो बिलोंग है। बहुत शुक्रिया समीना साहिबा हमें टाइम देने के लिए। सबसे पहले तो हमें ये बताइएगा कि आप क्या समझती हैं, ये जो पीका एक्ट तरमीमी बिल पेश किया गया है पार्लियामेंट में, आपको क्या लगता है क्या ये वाज़ी अक्सरियत के साथ पास हो जाएगा? और दूसरा हमें ये भी बताइएगा कि आप इसको कैसे देखती हैं, क्या ये सोशल मीडिया को कंट्रोल करने के लिए कोई और साजिश नहीं की गई हुकूमत की जानिब से? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखिए, बात ये है कि हम लोगों ने ये देखा है कि कुछ अरसे से जिस तरीके से सोशल मीडिया पे एक इतना ये जो एक इंतशार फैलाया जा रहा है, एक नेगेटिविटी हमारे मुल्क के लिए, तो ये बहुत ही अफसोसनाक बात है जिस तरह यूथ को वर्गलाया जा रहा है। और आप देखेंगे कि हमेशा मतलब कोई भी, ठीक है, एक बात होती है कि मीडिया को पूरी आज़ादी होनी चाहिए और सोशल मीडिया के थ्रू सारी खबरें आवाम तक पहुंचे, वो बात तो एक वो तो राइट है कि लेकिन बात ये है ना कि अगर इस तरीके से नेगेटिविटी फैलाई जाएगी और एक फेक न्यूज फैलाई जाएगी तो हर एक को तो हकीकत नहीं पता ना। इस तरह जो आवाम है उनको हकीकत के बजाय ये एक नेगेटिव प्रोपेगेंडा जिससे हमारे मुल्क को नुकसान हो, तो ये तो कोई बर्दाश्त नहीं करेगा ना। जो भी हुब्बुल वतन है वो ये बात बिल्कुल बर्दाश्त नहीं करेगा। तो मेरे ख्याल से इस चीज को कंट्रोल करने की किसी हद तक जरूरत है, लेकिन इसका ये हरगिज मतलब नहीं है कि बिल्कुल जो है वो बहुत इस तरह पाबंदी लगा दी जाए कि कोई आज़ादी सहाफत को मतलब इस पे कोई अफेक्ट हो। लेकिन आपने देखा है जिस तरह से कुछ सहाफी जो बाहर बैठ के इतनी नेगेटिविटी वो फैला रहे हैं, उनसे ये कहना चाहिए कि वो पाकिस्तान भी आए ना, वहां बैठ के वो जिस तरह से मुल्क के खिलाफ साजिशें कर रहे हैं, तो ये चीज भी तो बर्दाश्त नहीं हो सकती। अच्छा समीना साहिबा, हमें ये भी बताइएगा कि जिस तरीके से दूसरे ममालिक में इजहार की आज़ादी को एक मतलब के सपोर्ट किया जाता है कि फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन वो हर किसी को हासिल है, इंडिविजुअल को हासिल है कि वो अपनी इजहार की आज़ादी कर सकता है। जब डोनाल्ड ट्रंप जो अभी अमेरिका के सदर बने हुए हैं, उन्होंने जब ओथ के हवाले से लिया तो ओथ पे भी उन्होंने यही बात की कि फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन जो है हम उसको ज्यादा बढ़ाएंगे कि हर किसी को इजहार की आज़ादी है। लेकिन अनफॉर्चुनेटली पाकिस्तान में इजहार की आज़ादी जो है वो तो वैसे ही पाबंदी थी, लेकिन अब सोशल मीडिया पे भी कोई बंदा अगर यूज करता है, सोशल मीडिया पे भी अगर वो कोई चीज अपलोड नहीं कर सकता, तो इसका मतलब ये नहीं कि वो इजहार की आज़ादी को इग्नोर करने के बराबर है। देखिए, फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन जो है वो तो ऑब्वियसली पूरी दुनिया में उसको सपोर्ट किया जाता है। पाकिस्तान में भी हम चाहते हैं कि हम इस चीज को सपोर्ट करें, लेकिन मैं फिर वही बात कहूंगी कि जैसे आप लोगों ने नोटिस किया होगा कि आप अगर सोशल मीडिया को देखें तो ये जो एक मखसूस जमात है जिनको पता नहीं कहाँ से अब इतनी फंडिंग हो रही है कि वो जरा सा भी अगर कोई पाकिस्तान के सपोर्ट में कोई कमेंट होता है तो उसके जो आगे से रिप्लाई आते हैं तो वो मतलब मुल्क को नुकसान ही पहुंचाना है ना, मुल्क का इमेज खराब करना है। तो ये इस चीज की भी तो तहकीकात होनी चाहिए ना कि इसके पीछे कौन है, और इस तरीके से अगर अलाउ करना तो फिर तो वो आवाम तक फिर क्या मैसेज जाएगा, उनको तो असल खबर का नहीं पता ना। तो इस चीज को कुछ हद तक तो कंट्रोल करने की जरूरत है। अच्छा समीना साहिबा, अभी थोड़ी सी पॉलिटिकल डिस्कशन कर लें तो पॉलिटिकल के हवाले से मेरा सवाल ये है कि हुकूमत और पीटीआई जो है उनकी मुज़ाकराती कमेटियों ने 3 इजलास कर लिए हैं। इजलास करने के बाद अभी कोई तक रिजल्ट हमें नहीं मिला। जिस तरीके से पीटीआई मुतालबात रखे हैं कि जुडिशल कमीशन बनाई जाए और उसके अलावा एक जो है जो सियासी कैदी हैं या जो केसेस में हैं या जो पीटीआई बानी हैं, उसके अलावा जो उनके कारकुनान हैं वो उन सबको रिहा कर दिया जाए। और ये हमें ज़राए से मालूम होता है कि हुकूमत ने मुकम्मल तौर पर इनकार कर दिया उनके
مطالبات ماننے سے. تو آپ کیا سمجھتی ہیں ابھی جو 28 جنوری کو ایک اجلاس ہونے والا ہے اس پہ کیا آپ کو لگتا ہے کیا حکومت کیا جواب دے گی اس میں؟ دیکھیے بات یہ ہے کہ کوئی بھی بڑے سے بڑا مسئلہ ہو تو اس کو مذاکرات کے ذریعے ہی حل کیا جاتا ہے. لیکن میں اپنی پارٹی کی بات کروں تو ہمارے لیڈرز نے جیلیں بھی کاٹی ہیں, ان پہ کیسز بھی ہوئے ہیں, لیکن ہم لوگوں میں برداشت ہے, صبر ہے. افسوس کے ساتھ میں کہنا چاہوں گی کہ پی ٹی آئی جو ہے ان لوگوں نے جس طریقے سے ابھی آپ لوگوں نے پچھلے دنوں دیکھا ہوگا کہ اسلام آباد میں جس طرح چاہے پی ٹی آئی کے بچے جو ہیں وہ جس طرح ان کی جانیں گئی اور ہمارے جس طرح فوجی نوجوان وہ شہید ہوئے, تو ہم سارے پاکستانی ہیں نا, ہم لوگوں نے تو پاکستان کی بہتری کے لیے کام کرنا ہے. لیکن اتنی نفرت کی سیاست جو یہ پھیلائی گئی ہے اس سے سب کو نقصان ہو رہا ہے. لیکن پیپلز پارٹی نے ہمیشہ مفاہمت کے ذریعے مسائل کو حل کرنے کی کوشش کی ہے, اور کوئی بھی مسئلہ جو ہے وہ آپس میں مل بیٹھ کے حل ہوتا ہے. لیکن اس کا یہ مطلب نہیں ہے کہ جس طرح 9 مئی کے واقعات ہوئے اس میں سب نے دیکھا جس طرح جو ہماری جو قومی اثاثے ہیں ان کو جس طرح نقصان پہنچایا گیا, تو اب ایسے تو نہیں ہو سکتا کہ یہ لوگ ڈیمانڈ کریں کہ ان سب کو رہا کر دیا جائے. مطلب کچھ قانون کو بھی تو فالو کرنا ہے نا. اچھا, دوسری طرف پیپلز پارٹی کے بھی کچھ تحفظات ہمیں نظر آ رہے ہیں, جس طریقے سے سندھو دریا سے جو نہریں نکالنے کا فیصلہ کیا گیا ہے وفاق کی جانب سے, یا اس کے علاوہ جو پنجاب کی پاور شیئرنگ ہو, بیوروکریسی کی ٹرانسفر پوسٹنگز ہو, یہ جو تمام تر معاملات ہیں پیپلز پارٹی بھی اس حوالے سے انہوں نے تحفظات کا اظہار کیا ہوا ہے حکومت سے. تو آپ کیا سمجھتی ہے کہ پیپلز پارٹی اور حکومت کے جو معاملات ہیں وہ حل ہو جائیں گے, وہ سارٹ آؤٹ ہو جائیں گے, یا کہیں آپ کو یہ بھی لگتا ہے کہ پیپلز پارٹی بھی ان سے راہیں جدا کر سکتی ہے حکومت سے؟ دیکھیں جو حق ہے سندھ کا تو وہ تو رائٹ ہے نا کہ ہم لوگوں کو ملے. لیکن بات یہی ہے کہ میں پھر وہی کہوں گی کہ مذاکرات کے ذریعے مل بیٹھ کے بات چیت کے ذریعے کوئی بھی مسئلہ حل ہو سکتا ہے. اور جہاں تک ڈفرینسز کی بات ہے وہ تو دیکھیں فیملی میں بھی ڈفرینسز آ جاتے ہیں, بہت سارے مسائل ہوتے ہیں جس میں ایشوز آ جاتے ہیں, اور ہم لوگ یہی چاہیں گے کہ حکومت جو بھی فیصلے کرے وہ پیپلز پارٹی کی آپ نے دیکھا جتنی میجورٹی ہے تو وہ ان کے ساتھ ڈسکشن ہونا چاہیے, اور ان کے مشورے سے جو بھی ہیں وہ مسائل حل ہونے چاہیے. اچھا, یعنی آپ سمجھتی ہیں, اچھا اسی حوالے سے میں اور بھی آپ سے پوچھنا یہ چاہوں گا کہ اگر پیپلز پارٹی, یہ تو چلے ٹھیک ہے ان کے معاملات ابھی تک وہ اس حد تک نہیں گئے جس طریقے سے پی ٹی آئی اور حکومت کے ہیں, لیکن اگر ان کیس پیپلز پارٹی بھی راہیں جدا کر لیتی ہے حکومت سے اور پیپلز پارٹی کے اختلافات بڑھ جاتے ہیں حکومت سے, تو آپ کو کیا لگتا ہے اگر پیپلز پارٹی ان کے ساتھ علیحدہ ہو جائے تو کیا پیپلز پارٹی حکومت کو ٹف ٹائم دے سکتی ہے؟ دیکھیں ہمارا کوئی یہ ارادہ نہیں ہے کہ ہم لوگ حکومت کو ٹف ٹائم دیں. ہم لوگ تو یہی چاہیں گے, ابھی آپ نے دیکھا کہ جو مین فوکس ہونا چاہیے نا وہ اکانومی پہ ہونا چاہیے کہ ملک کے جو معاشی حالات ہیں ان کو بہتر ہو. ہم لوگوں نے یہ نہیں سیاست کرنی ہے کہ ہم صرف حکومت کو ٹف ٹائم دینے کے لیے کسی اور پارٹی کے ساتھ مل جائیں. ہم لوگ تو ہمیشہ یہی چاہتے ہیں کہ ملک کی بہتری کے لیے کام ہو. لیکن ظاہری سی بات ہے اگر کوئی ایشو ہم لوگوں کو کوئی سمجھ میں نہیں آئے گا تو ہم لوگ اس پہ آواز تو اٹھائیں گے نا, یہ تو ہمارا جمہوری رائٹ ہے. اچھا, اب یہ بھی بتائیے گا کہ آخر ایسا آپ کو لگتا ہے یا ایسا ہوگا, یا آپ کا کیا تجزیہ اس حوالے سے کہ کب ایسا ہوگا کہ پی ٹی آئی ہو, پیپلز پارٹی ہو اور مسلم لیگ نون ہو, وہ آپس میں بیٹھ کے اس ملک کے لیے کام کریں, اس ملک کی اکانومی کے لیے کام کریں؟ کیونکہ آج کل جو حالات چل رہے ہیں اس حوالے سے تو قومی اسمبلی میں بھی ہنگامہ آرائی ہو رہا ہے, ہر جگہ پہ ان کے اختلافات ہیں, نعرے بازی. کب ایسا ہوگا کہ پاکستان میں بھی سیاسی استحکام آ جائے گا؟ دیکھیں ہماری تو یہی دعا ہے کہ یہ 3 بڑی جماعتیں جو ہیں وہ مل کے قوم کی بہتری کے لیے کام کریں. آپ نے دیکھا ہوگا کہ جب شہید بے نظیر بھٹو صاحبہ کو شہید کیا گیا اس وقت بھی زرداری صاحب نے پاکستان کھپے کا نعرہ لگایا,
اور ہم لوگوں نے جتنا بھی میں پھر وہی کہوں گی کیسز ہوئے جو بھی سختیاں برداشت کی، جیلیں برداشت کی، اور اس کے باوجود ہم لوگوں نے ہمیشہ اس چیز کو پریفر کیا ہے کہ آپس میں مل بیٹھ کے جو ہے وہ بات چیت کے ذریعے مسائل حل کیے جائیں. تو ہماری تو یہ دعا ہے کہ ساری پارٹیز، ہم سارے پاکستانی ہی ہیں نا، کوئی مطلب ایسی بات تو نہیں ہے کہ ہم میں سے کوئی پاکستانی نہیں ہے. ہم تو ملک کے لیے، ملک کی بہتری کے لیے کام کرنا چاہتے ہیں، لیکن افسوس یہ ہوتا ہے کہ کچھ سازشی عناصر ایسے ہیں جو ملک کو نقصان پہنچانا چاہتے ہیں. تو جو بندہ ملک کو نقصان پہنچانا چاہے گا، ہم اس کے ساتھ تو بیٹھ کے کام نہیں کر سکتے نا. چلیں ٹھیک ہے، بہت شکریہ سمینہ سلام صاحبہ، آپ نے ہمیں ٹائم دیا. ناظرین جی تمام اسانے پینل جی ॻाल्हि ॿोल ॿुधी پیکا ایکٹ میں ترمیمی حوالے سے ان کا علاوہ تھوڑو سیاسی گفتگو پان کئیسوں. ہتے وٹھنداسیں شارٹ بریک کھان پوءِ گفتگو کے جاری رکھنداسیں. ہتے وٹھندو شارٹ بریک. اسٹے وتھ اس. ویلکم بیک ناظرین. پروگرام میں اوان کے ایک دفعہ بہر بھلی کار چوں تھا. پان ڈسکشن کرے رہا ہواسیں پولیٹیکل ایشوز کے حوالے سے، پی ٹی آئی حکومت کے ڳالهن کے حوالے سے. تو انہن کے ڳالهن جو اجلاس ہے وہ 28 جنوری تے تھے پیو. معلوم تھو ہے ذریعن کھان تو 28 جنوری تے حکومت پنجو جو انہن جو چارٹر آف ڈیمانڈ پی ٹی آئی پارا پیش کیو ہے ان تے حکومت جواب تیار کرے ورتو ہے. حکومت کے ذریعن وٹا یہ معلوم تھے پیو تو جو ہی جوڈیشل کمیشن جو مطالبو ہے پی ٹی آئی پارا کیو ویو ہے تو ان حوالے سے حکومت منن کا انکار کرے چھڈیو ہے. ڈسجے تو انہی جواب میں چھا فائنل موقف ہوندو حکومت جو. ان کا علاوہ پان ڈسکشن کنداسیں تو پیکا ایکٹ میں ترمیمی بل پارلیامنٹ میں قومی اسمبلی میں پیش کیو ویو ہے جن میں حکومت وہ پیش کیو ہے. قانون وارے وزیر اعظم نذیر تاڑ اتنے پیش کیو ہے. ان پیکا ایکٹ میں کچھ ترمیم یہ کئی پی وجے تو جے کو سوشل میڈیا تے ریاستی ادارن خلاف، ریاست کے خلاف کو مواد پکھیڑے تھو یا کا غلط خبر شیئر کرے تھو یا غلط خبر ان میں اپلوڈ کرے تھو تو ان خلاف قانونی کاروائی کی ویندی. 5 سال کے لگ بھگ تقریباً انہی کے سزا ملندی. ان کا علاوہ جرمانو بھی انہی کے ادا کرنا پوندو. ان سے گڈو گڈ ہی جو پیکا ایکٹ ہے ان میں ان جا جے دفتر ہیں وہ مختلف صوبن میں ہوئے مطلب 4 صوبن میں ہوئے ان جا دفتر ہوندا. دفتر کا پوئے ہوئے جے 24 گھنٹن کے اندر اندر جکا پیکا ایکٹ ہے ان جا جے مانو ہوندا وہ ریپریزنٹیٹیو ہوندا وہ شیئر کندا. ان کا پوئے ان جو مانو کہیں ادارے خلاف یا اپلوڈ یا مواد اپلوڈ کرے تو ان خلاف رپورٹ پیش کی ویندی. وہ کورٹ ڈان جڈیں ویندو 4 مہینن کا ویندے سال کے اندر اندر ان جو فیصلو تھیندو. فیصلے کا پوئے ظاہر جو سزا ملندی وہ 5 سال سزا بدھائی وئی ہے. یا پیکا ایکٹ میں جو پان اوور ویو کیوسیں تو وہ ہے. ان معاملے تے پان ڳالھ ٻول کنداسیں. اس سے گڈ سینئر تجزیہ نگار سینئر صحافی اعجاز مہر صاحب اساں کے پروگرام میں جوائن کیو ہے. اعجاز صاحب وڈی مہربانی اساں کے پروگرام میں ٹائم ڈیण جے لائے. جی ویلکم. اعجاز صاحب سب کا پہریاں تو یہ بتائیجو ہی جو پیکا ایکٹ میں ترمیمی بل پیش کیو ویو ہے تا چھا تھا سمجھو چھا ہی فریڈم آف ایکسپریشن کے کنٹرول کرنے کے لیے ایکڑو بیو وارت نہ ہے چھاکان جڑے حساب سے پان ڈسوں ادارن کے خلاف مواد پکھیڑن خلاف قانونی کاروائی تو وہ ایکڑی الگ شے ہے. پر جے کو مانو سوشل میڈیا تے خبر اپلوڈ کرے تو جے ان میں ذریعہ دے تو یا ان کا علاوہ کا وہ خبر غلطی میں دے تو ان خلاف 5 سال کی سزا جرمانو ادا کرن چھا یہ فریڈم آف ایکسپریشن کے کنٹرول کرنے کے مترادف نہ ہے. जेका ॻाल्हि तव्हां चओ था जेकॾहिं ईअं आहे त उहो डेफिनेटली फ्रीडम ऑफ इंफॉर्मेशन जी ख़िलाफ़ वर्ज़ी थींदी. पर ॻाल्हि इहा आहे त हिन मुल्क में जहिड़े तरीक़े सां ॾिसूं था त सहाफ़ी हुजनि या ॿिया माण्हू हुजनि त जर्नलिज़म वारो त उहे जेके उसूल हुया उहे बचा कोन्हनि के. त ख़ासि करे इलेक्ट्रॉनिक मीडिया ऐं सोशल मीडिया ते जेको कुझु हले पियो तो वो मुखालफन के बदनाम करण के लिए कोई खबरूं भी हलन थियूं. तो उन जो रोकण ऐं तदारक करण जो फेक न्यूज़ आहे वो ज़रूरी आहे. ऐं ॿी ॻाल्हि त हिन मुल्क जी बदकिस्मती रही आहे त
त हिते कॾहिं बि जेके इहे डिफॉर्मेशन जे कानून खे मज़बूत न कयो वियो आहे ऐं उनखे अहिड़े तरीक़े सां रखियो वियो आहे त जीअं जेको इलीट क्लास आहे उन खे फ़ाइदो मिली सघे ऐं आम माण्हू जी जेको आहे इज़त नफ़्स जेकॾहिं मजरू थिए थो त उनजो प्रोसीजर ई एतिरो ढिघो आहे ऐं उन में इंसाफ़ मिलण जो अंदेशो बि घटि हूंदो आहे त उन सॼे माहौल खे जेकॾहिं साम्हूं रखिजे ऐं इहा नियत हुजे त सभिनी माण्हुनि जे लाइ जेको आहे इन शइ ते पाबंदी हुजे त ठीकु आहे। बाक़ी हाणे जेकॾहिं तव्हां कंहिं इदारे जी ॻाल्हि था कयो त उन इदारे जे बारे में जेकॾहिं उन जूं एक्टिविटीज़ अहिड़ियूं हूंदियूं जेके गैर क़ानूनी हूंदियूं त उन ते तनक़ीद त थींदी ऐं उनखे जेकॾहिं सिर्फ़ु तव्हां तहफ़ुज़ ॾियण था चाहियो त मां सम्झां थो इहो मुनासिब न थींदो। बाक़ी ओवरऑल जेको आहे उहो फेक न्यूज़ या कूड़ियूं ख़बरूं जेको आहे या कंहिंजो पटको लाहिण या उनजी इज़त खे खेॾणु इहो तमामु बुरी ॻाल्हि आहे ऐं हुनजे लाइ कानून साज़ी हुजणु घुरिजे ऐं उन में मुंहिंजे ख़्याल आहे त हीअ सज़ा जेको हिननि रखी आहे इब्तिदाई तौर ते 5 साल तो इहा घणी आहे इनखे 3 साल हुजणु घुरिजे ऐं प्लस जेको आहे त उन कानून जो इतलाक़ जेको आहे उहो अक्रॉस द बोर्ड मेरिट ते थियणु घुरिजे न कि सिर्फ़ु जेको आहे कंहिं फ़र्द या इदारे जे मख़सूस मक़सद जे लाइ। अच्छा, इहो जेको बिल आहे पीका एक्ट में तरमीम हवाले सां इहो त मुख़्तलिफ़ हुकूमतुनि जे दौर में ईंदो रहियो आहे। PTI जी हुकूमत में इहो फवाद चौधरी खणी आया हुआ, उनखां पहिरियां बि नवाज़ शरीफ़ जे दौर में ई आयो हुयो। उन ते इम्प्लीमेंटेशन न थींदी आहे, शुरू खां ई अहिड़ो कुझु थिए कोन थो। पर मुंहिंजो सवाल बेसिकली इहो आहे, ॿियनि मुल्कनि में ईअं आहे जीअं डोनाल्ड ट्रंप जॾहिं हलफ़ खणे पियो त उन हलफ़ दौरान जेका उन्हनि स्पीच कई, स्पीच में बि उन्हनि इहा ॻाल्हि कई त सभ खां पहिरियां जेको असांजो मेन मक़सदु हूंदो असां फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन खे हथी वठाईंदासीं, उनखे अॻिते वधाईंदासीं त हर माण्हू खे इज़हार जी आज़ादी जो हक़ हासिल आहे। पर अनफॉर्चुनेटली असां वटि इज़हार जी आज़ादी हूअं बि ज़ाहिरा निशानो बणियल आहे। उनखां पोइ आज़ाद सहाफ़त बि हिकिड़ो सवालिया निशान बणियल आहे। उनखां पोइ जेकॾहिं अहिड़े क़िस्म जा एक्ट ईंदा त पोइ त माना फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन जो तो हिकिड़ो कानून ई ख़तम थी वेंदो, हिकिड़ो नालो ई न रहंदो हुनजो। उहो त बिल्कुलु आहे। ॾिसो न, जॾहिं हिन मुल्क में आइन मुअतल थी थो वञे त तव्हां फ्रीडम ऑफ इंफॉर्मेशन ऐं फ्रीडम ऑफ एक्सेस जो जेको आहे कीअं था चओ। जॾहिं तव्हां सुप्रीम कोर्ट खे चओ था त तव्हां मुलाज़िम केतिरा भर्ती कया आहिनि त उनखे जेको मालूमात ॾियो त उनखे हू सीक्रेट इंफॉर्मेशन था तसवर कनि। त जॾहिं हालत इहा हूंदी त उन मुल्क में जेको आहे त फ्रीडम ऑफ इंफॉर्मेशन जी पोइ बाक़ी हैसियत बचे कहिड़ी थी। त जॾहिं आइन आहे जेको बेसिक डॉक्यूमेंट आहे जेको बुनियादी हक़नि खे तहफ़ुज़ थो फराहम करे, उहो ई डिक्टेटर अची मुअतल करे था छॾनि पिया। त हिन मुल्क जी त अजीब हिकिड़ी बदकिस्मती रही आई आहे ऐं जेके वास्तुदार इदारा आहिनि, जीअं तव्हां पाण बि चयो त कानून त मौजूदु हूंदा आहिनि पर उन ते अमल जेको आहे उहो न थींदो आहे या उनजो अमल जो जेको तरीक़ेकार आहे उहो हिकिड़ो कमज़ोर आहे। त असांखे उन एग्ज़ीक्यूटिव पासे ॾे बि थोरो तवजह करणु घुरिजे ऐं जेको आहे त इन ते जेके सभु पासा आहिनि उन ते सभिनी खां नज़र रखणु घुरिजे ऐं यकीनन इंफॉर्मेशन जेको आहे त फ्रीडम ऑफ इंफॉर्मेशन जो जेको पाकिस्तान जहिड़े मुल्कनि में लिमिटेड राइट आहे उहो बि हिननि खे ॾुखियो लॻंदो आहे रियासत जे मुख़्तलिफ़ इदारनि खे। पर तव्हां जेको आहे त मौजूद दुनिया में उन बुनियाद ते पैमाने ते काउंट न थींदो त उनजी उन्हनि खे परवाह ई कोन्हे ऐं हू जेको पंहिंजी मर्ज़ी चाहिनि था उहे करणु था चाहिनि। त इहो मुंहिंजे ख़्याल त हिन में असांखे जेके इंटरनेशनल स्टैंडर्ड्स आहिनि उन खे फॉलो करणु घुरिजे ऐं उन्हनि जी डेविएशन न करणु घुरिजे। अच्छा, ॿिए तरफ़ एजाज़ साहब पाण मुख़्तलिफ़ प्रोग्रामनि में बि इहो ई तजियो कंदा पिया अचूं, अवां सां बि इहा डिस्कशन कई आहे पॉलिटिकल हवाले सां। असांखे इहो ॿुधाइजो त हीअ जेको हुकूमत ऐं PTI जे ॻाल्हियुनि जो दौरु आहे, हाणे उनजो ज़रियनि खां मालूम थिए पियो त 28 जनवरी ते चोथों इजलास थियणु वञे पियो। इनखां पहिरियां 3 इजलास थी विया आहिनि। PTI चार्टर ऑफ डिमांड उन्हनि खे पेश करे छॾियो आहे त असांजा ही मुतालबा आहिनि ऐं इहे मुतालबा मञिया वञनि। जीअं हिकिड़ो मुतालबो इहो आहे त 9 मई ऐं 26 नवंबर ते जुडिशल कमीशन जोड़ी वञे, उनखां पोइ हिकिड़ी साफ़ शफ़ाफ़ इंक्वायरी कई वञे। ॿिए तरफ़ वरी उन्हनि जो मुतालबो आहे जेके बि क़ैदी आहिनि, सियासी क़ैदी, बानी PTI समेत अॻवान या
कारकुन जेके भी क़ैद आहिनि उन्हनि खे आज़ाद कयो वञे ऐं उन्हनि जा केसिस ख़तम कया वञनि। तव्हां छा था सम्झो, छा उन्हनि जे ॻाल्हियुनि जो हाणे को नतीजो निकिरंदो या उहो रिवायती इजलास थींदो जेको हाणे थियो? छाकाणि ज़रियनि खां इहो मालूम थिए पियो त हुकूमत जुडिशियल कमीशन ठाहिण खां इनकार करे छॾियो आहे। जी बिल्कुलु, उहो त पहिरें ॾींहुं इहा ॻाल्हि क्लियर हुई त 9 मई जी कमीशन त कोन ठहंदी, छो त उनजे हवाले सां जेके बि केस थिया आहिनि त उहे काफ़ी अदालतुनि में एडवांस स्टेज ते आहिनि। जेतिरे क़दुरु तालुक आहे 26 नवंबर जो, त उन में इहो इम्कान मौजूदु आहे त शायदि हुकूमत उन्हनि खे का अहिड़ी पेशकश करे। बाक़ी जेके जिन खे ही सियासी कैदी था चवनि, हुकूमत उन्हनि खे सियासी कैदी मञण लाइ तयारु कोन्हे, छो त उन्हनि जे ख़िलाफ़ भञदरा जा ऐं जेको आहे उहो असले जे इस्तेमाल जा ऐं ॿिया मुख़्तलिफ़ अहिड़ा केस आहिनि जेके दहशतगर्दी एक्ट जे हेठि क़ाइमु कया विया आहिनि ऐं फ़ौजी कोर्टनि में बि उहे मामला हलनि था। त उन में जेको आहे मां सम्झां थो त गवर्नमेंट जेको आहे उहो गोल-मोल करे मामले खे उहो कंदी ऐं कॾहिं बि उन ते चिटो मौक़ुफ़ अख़्तियार न कंदी ऐं इहो ई ॾस ॾींदी PTI खे त तव्हां वञी अदालतुनि मां रिलीफ वठो। सो बाक़ी हाणे ॾिसजे त गवर्नमेंट अहिड़ी कहिड़ी ॻाल्हि ऑफर थी करे पई, पर असल में त ही मामिलो जेको ॻाल्हाइण वारो आहे हुकूमत ऐं PTI, हे त हिकिड़ो बग़ाइर खानापुरी आहे ऐं असुल ॻाल्हियूं जेके आहिनि उहे कंहिं ॿी जाइ ते थियनि थियूं ऐं उते जॾहिं नतीजो कंहिं नतीजे ते पुॼंदा, बार्गेन कंप्लीट थींदी, त पोइ हे खणी उनखे हिकिड़ी फेस सेविंग ॾींदा। बाक़ी ही जेके ॻाल्हियूं आहिनि या जेको ही कमेटी आहे इहा हिकिड़ी ॾेखारण वारी आहे ऐं असल कमु कंहिं ॿी जाइ ते थो थिए। अच्छा एजाज साहब, तव्हांखे छा थो लॻे, छा पाकिस्तान में को सियासी इस्तेकाम जो को इम्कान आहे, का उम्मीद आहे? हिते त जेके पार्टियूं आहिनि पाण में उन्हनि जो पॉलिटिकल इंस्टेबिलिटी तमामु घणी, पॉलिटिकल पोलराइज्ड, फलाणो चोर, फलाणो ही, ॿिए ते तनक़ीद, ॿिए जे ख़िलाफ़ नारेबाज़ी, जेके हुकूमतूं ईंदियूं रहनि थियूं अपोज़िशन उनजे ख़िलाफ़ नारेबाज़ी करे एहतिजाज करे थी, इस्लामाबाद रुख कनि था। छा इहो को इन जो आख़िर हल आहे? छा ईअं बि कॾहिं थींदो त टे वॾियूं पार्टियूं पीपुल्स पार्टी, PTI ऐं हुकूमत स्पेशली नून लीग, उहे जे करे पाण में गॾिजी वेही करे हिन मुल्क जे लाइ कमु कनि, हिन मुल्क जी इकोनॉमी जे लाइ कमु कनि ऐं जेको पंहिंजो मसइलो हुजे उहो पार्लियामेंट में वेही करे उहे ॻाल्हियूं कनि? छा इहो पॉसिबल आहे? पॉसिबल त हर शइ हूंदी आहे, पर ॻाल्हि नियत जी हूंदी आहे। त असां वटि जहिड़े तरीक़े जी तर्ज़ सियासत अख़्तियार कई वई आहे उन में जेके असुल इक़्तिदार जूं धुरियूं आहिनि उन्हनि हमेशह ॿिनि सियासी हरीफ़नि खे पाण में विढ़ायो ऐं रूल कयो वारी पॉलिसी रखी। त जंहिंजे करे हिकिड़ो असां वटि हिकिड़ो कमज़ोर सियासी कल्चर जेको आहे उन जनम वरितो। त ज़रूरत इन ॻाल्हि जी यकीनन आहे त सभु धुरियूं गॾिजी ॾिसो सदर ट्रम्प खे जीअं पावर मिलियो ऐं बाइडन साहिबु जेको आहे उहो इज़त सां पंहिंजे हिसाब सां हलियो वियो, त ट्रांसफर ऑफ पावर जेको आहे इहा ई जमहूरियत जी ब्यूटी हूंदी आहे। त तव्हां इख़्तिलाफ़ रखो, इख़्तिलाफ़ खे जेको आहे त उन हद ताईं महदूद कयो, जेको इख़्तिलाफ़ हुजे उनखे दुश्मनीअ जे ज़ुमरे में न आणियो। त इहा पाकिस्तान जी बदकिस्मती आहे त हिते जेको हिकिड़ो सियासी कल्चर अहिड़ो अख़्तियार कयो वियो आहे या उनजी पारो हाई कयो वियो आहे त असां हुनखे मुखालफ़त, सियासी मुखालफ़त खे दुश्मनी में सम्झी ऐं अहिड़े तरीक़े सां हुनखे ट्रीट था कयूं ऐं इंतिहा पसंदी जेका रवैया आहिनि सियासत में उन्हनि खे ख़तमु करणु घुरिजे ऐं सभिनी धुरियुनि खे इहो सोचणु घुरिजे त जेके बि सियासी धुरियूं आहिनि त उहे पंहिंजो पंहिंजो रोल प्ले कनि ऐं सियासत में जेसिताईं रियासत जे मुख़्तलिफ़ इदारनि जी मुदाख़लत बंदि न थींदी त हे मुंहिंजो माण्हू आहे या सुभाणे वरी ही मुंहिंजो माण्हू थी वियो, त तेसिताईं मां नथो सम्झां त का मूंखे काई बहितरीअ जो कोई इम्कान नज़र थो अचे। ठीक है, वॾी महिरबानी एजाज़ महर साहब असांखे प्रोग्राम में जॉइन करण जे लाइ। नाज़रीन, जीअं त पाण पैनलिस्ट सां ॻाल्हि ॿोल कईसूं, पीका एक्ट जे हवाले सां पाण डिस्कशन कईसूं, उन खां अलावा जेको ॻाल्हियुनि जो दौर आहे उन हवाले सां पाण ॻाल्हि ॿोल कईसूं। प्रोग्राम जो जेको वक़्तु आहे उहो पुॼाणी थो पहुचे। मूंखे ॾींदा इजाज़त, अल्लाह निगहबान।